प्रेज द लॉर्ड। समस्त को ख्रीष्टीय नमस्कार। प्रभु को पवित्र नामर गौरव प्रशंसा हेउ। आज आम्भे माने जानिबा जे आम मानकर ख्रीष्टीय जीवन रे आम मानकर मसीहा ईश्वरंकर पुत्र जीशु ख्रीष्ट जे जो समय से देखाई थिले, जो समय को दृष्टि रखी से कही थिले, से समय आज पहुंची आसी अछि। से कहले सावधान हेबा पाई, से कहले सतर्क रहिबा पाई, से कहले जागी रही प्रार्थना करिबा पाई। काहेकि ना आम्भ मानकर जीवन रे विशेष करी जो माने धर्म जीवन यापन करिबा पाई जो माने चेष्टा करती, प्राणपण करती, जीशु को नाम रे समर्पण हो प्रत्येक दिन ख्रीष्टीय जीवन रे आत्मिक दिगरे चलिबा पाई चेष्टा करथबा समस्त ख्रीष्ट विश्वासी एवं विश्वासिनी माने सेमानक जीवन रे अनेक परीक्षा, अनेक प्रलोभन, ताड़ना, निंदा, अपमान एई समस्त घटी चालू अछि। कारण यह मध्य वास्तव में घटबार निहाती आवश्यक अटे, जहाँकि आमे माने निरूपित पथरे चालू अच्छु। यह आमे दुर्बल हो यही अपमान, यही निंदा, यही ताड़ना को देखी, यही समस्त विषय को देखी आमे केबे हेले मध्य आत्मिक दिगरे, आत्मिक दिगर पथरे आमे केबे हेले मध्य पछेबार आवश्यक नुहे। कारण जीशु ख्रीष्ट कहले ईश्वरंकर पुत्र, वाक्य रूपे ईश्वर, से कहले सावधान होई थाओ। आज से विषय जानिबा आमे जे परमेश्वर को विषय को नहीं हमको सावधान कले, आउ से जो आज आम्भे माने जहाँ आलोचना करिबा ताहा वर्तमान सारा विश्व रे चालू अछि। ताहा आज वर्तमान सारा जगत रे प्रत्येक मनुष्य माने सही वाक्य अनुसार पहुंचा आछथि से वाक्य निकट को। लूक तार 21 अध्याय 34 रे जेपरि लिखा जाए, किंतु तुम्भे माने आपना आपना विषय रे सावधान होई थाओ, काले तुम्भ मानकर हृदय मतता और मद्यपान रे पुणी जीविका संबंधी चिंता रे भारग्रस्त हुए, आउ सही दिन हठात तुम मान को ऊपर पड़े। ईश्वरंकर पुत्र ए स्थान रे कहउछंती तुम्भे माने सावधान ही रही थाओ। कारण से यही समय निमंते कहिथिले जहाँकि आज आम्भ मानक जीवन रे ताहा ही घटुछि। आम्भ मानक जीवन रे मतता, मद्यपानता एवं जीविकार चिंता रे ही परिपूर्ण। प्रथमटी मतता, यही जगतर समस्त रंगरस इत्यादि इत्यादि जो आम्भ मानकर मन, आम मानकर शरीर लिप्त हो रही जोगु आज आमे माने ईश्वर को निकट को पहुंची पारुना। कारणटी कौन जे संसार रे अनेक मंद आत्मा गुड़ाक रही अछि, जो मंद आत्मा, जो शैतान आम्भ मानकर चतुर्पार्श्व घेरी आम्भ मान को सही संसार रीति नीति, संसार मोहमाया, संसार समस्त विषय जहाँकि विनाशर पथ आड़ को नहीं आम मान को भ्रांत करी मत तारे रखी अछि। जीशु ख्रीष्ट यही विषय को नहीं कही आज सारा पृथ्वी रे आपण माने देखुछंती जे लोक माने गीत, नाट्य, ए समस्त क्रीड़ा कौतुक रे समस्त विषय को मत ताही रही अछंती। आपण माने जहाँ शुणुचंती ध्यान दे शुणुतु। पृथ्वीर कौन सी मनुष्य नुहे जे कि आज संसार कौन सी वस्तु को सी आपणे नहीं बोले। यही संसार जहाँ सब अच्छी यही समस्त ऊपर से मत ताही रही अच्छे। यही विषय को नहीं, आजिर विषय को नहीं, आजिर दिवस अर्थात यही समय विषय नहीं परमेश्वर कही जे सावधान तुम्हें, काले तुम हृदय मतता अर्थात यही जगत रे लिप्त न होई थाओ। और मद्यपान आमे माने देखिबा आत्मिक एवं शारीरिक मद्यपान आमे माने देखिबा। आत्मिक मद्यपानटी अटे कौन जो माने कि कौन से व्यभिचार किंबा चोरी किंबा विशेष कर तो अटे व्यभिचार संसार रे जहाँ
ବ୍ୟଭିଚାର ଯେମିତିକି ଲିପ୍ତ ଆଉ ଗୋଟେ ବ୍ୟଭିଚାରର ନିଶା ଏବଂ ମଦ୍ୟ ନିଶାରେ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଅନ୍ତର ନୁହେଁ। ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ ଏହି ବ୍ୟଭିଚାର ନିଶା ମଦ୍ୟପାନ ଠାରୁ ଆହୁରି ଅଧିକ ଜାଗା ସ୍ଥାନ ପାଇଅଛି। ତେଣୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଯେଉଁ ମଦ୍ୟପାନ ଅର୍ଥାତ୍ ନିଦ୍ରିତ, ଏ ନିଦ୍ରିତ ହେଇ ତମେ ରହିବାର ଆବଶ୍ୟକ ନୁହେଁ। ଏହି ସମୟରେ ଆଜିର ସମୟ ବିଷୟ ପରମେଶ୍ୱର କହୁଛନ୍ତି। ଆଉ ସେ 2000 ବର୍ଷ ପୂର୍ବେ ଏହା କହିଥିଲେ ଆଜି ଦିନ ପାଇଁ, ଏହି ସମୟ ପାଇଁ ସେ କହିଥିଲେ ଆମମାନଙ୍କର ଆଉ ଜୀବନ ମଦ୍ୟପାନରେ ନ ରହୁ, ଅର୍ଥାତ୍ ନିଦ୍ରାରେ ନ ରହୁ, ଦୁର୍ବଳରେ ନ ରହୁ, ଆମେ ଜାଗ୍ରତ ହେଇ ରହିବା ଆଉ ଆମେମାନେ ସୁରକ୍ଷାରେ ରହିବାର ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ, ଆତ୍ମିକ ଯେତେବେଳେ ଯେଉଁ ମଦ୍ୟପାନ ଅଟେ, ଯେଉଁ ନିଶା, ବ୍ୟଭିଚାର, ଏହି ସଂସାରର ଗୀତ, ଏହି ସମସ୍ତ ବିଷୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ମୁଁ ଗୀତ ମାଧ୍ୟମରେ ଅନ୍ୟ ଭିଡ଼ିଓରେ ମୁଁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ସେୟାର କରିବି ଯେ ଗୀତ ମାଧ୍ୟମରେ ଶୈତାନ କି ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟ କରେ। ଆଉ ଏହି ଗୀତ ମାଧ୍ୟମରେ ଆଉ ବ୍ୟଭିଚାର ମାଧ୍ୟମରେ, ରାଗ କ୍ରୋଧ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏ ପ୍ରକାର କିଛି ବସ୍ତୁ ଅଛି, କୌଣସି କିଛି ଆକର୍ଷଣୀୟ ବିଷୟ ଅଛି ଯାହାକି ଆପଣମାନେ ସେହି ଦିଗକୁ ବଢ଼ି ଚାଲୁଛନ୍ତି। ତାହା ହିଁ କହିଲେ ମଦ୍ୟପାନ। ଆମେମାନେ ସେହି ଆତ୍ମିକ ମଦ୍ୟପାନ ଆଡ଼କୁ ଦୃଷ୍ଟି କରିବା ଯେ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମାତ୍ରାରେ ଆମେ ଦୁର୍ବଳ ହେଇ ଚକ୍ଷୁ ବନ୍ଦ କରି ଶୋଇପଡ଼ିଅଛୁ। ଆମେମାନେ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ମାତାଲ ହେଇ, କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆଉ ନିଶା ହେଇ ରହିବାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ଯୀଶୁ ଆଜିର ଏହି ସମୟରେ ବିଷୟରେ କହୁଛନ୍ତି ତମେମାନେ ମଦ୍ୟପାନ ଯେମିତିକି ହେଇ ନ ରୁହ, ଯାହାର ଅର୍ଥ ତମେ ଚଞ୍ଚଳ ହେଇ, ତମେ ଜାଗ୍ରତ ହେଇ, ସାବଧାନ ହେଇ, ଅକ୍ଲାନ୍ତ ଭାବରେ ପିତା ଏଇ ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ରଙ୍କର ଅର୍ଥାତ୍ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମୋର ଆଗମନ ନିମନ୍ତେ ତୁମେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇ ନିରନ୍ତର ପ୍ରାର୍ଥନାରେ ରୁହ ବୋଲି ଆଜି ଏହି ସମୟ ପାଇଁ କହିଛନ୍ତି ପରମେଶ୍ୱର। ଏବଂ ସେ ଯେଉଁ କହିଲେ ଜୀବିକା ସମ୍ବନ୍ଧୀୟରେ ଭାରଗ୍ରସ୍ତ, ଆପଣମାନେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ସେ କହିଲେ ଜୀବିକା ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଚିନ୍ତାର ଭାରଗ୍ରସ୍ତ। ଆଜି ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଜାଣୁଛନ୍ତି ସାରା ପୃଥିବୀରେ କେବଳ ଆଜି ଜୀବିକା ବିଷୟ ସବୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ସ୍ଥାନ ପାଇଛି। ଆପଣମାନେ ହେଇପାରେ କିଛି ଆପଣମାନଙ୍କ ମନରେ ଜୀବିକା ବିଷୟରେ ଚିନ୍ତା ନାହିଁ ବୋଲି ଆପଣମାନେ ଭାବିପାରିବେ ନାହିଁ। ସେହି ଜୀବିକାର ଅର୍ଥ ଆଜି ଅନେକ ଘର ଉପରେ ଘର, ଗାଡ଼ି ଉପରେ ଗାଡ଼ି, କ୍ଷେତ ଉପରେ କ୍ଷେତ, କିଣା ବିକା ଏହା ଚାଲିଅଛି, ନିରନ୍ତର ଭାବରେ ଚାଲିଅଛି। ଆଜିର ଏହି ସମୟ ନିମନ୍ତେ, ଏହି ବର୍ଷ ନିମନ୍ତେ ପରମେଶ୍ୱର କହିଲେ ଯେ ସାବଧାନ, ତମେ ଜୀବିକା ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଚିନ୍ତାର ଭାରଗ୍ରସ୍ତ ଯେମିତିକି ନ ହେବ ତମ ଜୀବନ। କାହିଁକି ନା ବର୍ତ୍ତମାନ ମନୁଷ୍ୟ ଜୀବିକାରେ ହିଁ ଚିନ୍ତାରେ ଭାରଗ୍ରସ୍ତ ରହିଅଛି। କି ପ୍ରକାର ଆଉ କିଛି ଆଦାୟ ହେବ, କିଛି ସଞ୍ଚୟ ହେବ। ଆମେମାନେ ଯେ ଆତ୍ମିକ ବିଷୟ ନ ଚିନ୍ତା କରି ଆମେ କେବଳ ଜୀବିକା ବିଷୟରେ ବର୍ତ୍ତମାନ ଚିନ୍ତା କରୁଛୁ। କେବଳ ମୁଁ ନୁହେଁ, ସାରା ପୃଥିବୀର ଲୋକମାନେ ଆଜି ସଂସାର ଯେତିକି ରହିଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଆଜି ଜୀବିକା ପଛରେ ଦୌଡ଼ୁଅଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା, କେବଳ ଜୀବିକା ପଛରେ ହିଁ। ତେଣୁ ଏହି ଜୀବିକାର ଭାରଗ୍ରସ୍ତ ସାରା ବିଶ୍ୱ ଉପରେ, ସମସ୍ତ ମନୁଷ୍ୟ ଉପରେ ଆଜି ତାହା ଗୋଟେ ଭାର ସ୍ୱରୂପ ହେଇ ରହିଅଛି। ଆପଣମାନେ ବୁଝିପାରୁଅଛନ୍ତି ଯେ ଏହି ଚିନ୍ତାର ଭାରଗ୍ରସ୍ତ ଯେ ମନ୍ଦ ଆତ୍ମା ଆମମାନଙ୍କୁ କ'ଣ ଜୀବିକାର ମନ୍ଦ ଆତ୍ମା ମାନଙ୍କ ଜୀବନରେ ବର୍ତ୍ତମାନ କାର୍ଯ୍ୟ କରିସାରିଛି। ଆମେମାନେ ତାହାଠାରୁ ମୁକ୍ତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ପରମେଶ୍ୱର କହିଲେ ପ୍ରୟୋଜନ ଆହାର ଦିଅ, ଯେଉଁ ପ୍ରାର୍ଥନା ପିତା ଶିଖେଇଲେ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ପ୍ରୟୋଜନ ଯାହା ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ଦେଇଅଛନ୍ତି ତାହା ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଯଥେଷ୍ଟ ଏବଂ ଆମେ ସେଥିରେ ଆମେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବା ଦରକାର। ଏମାନଙ୍କ ଜୀବନରେ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଏହି ଜୀବିକାର, ଏହି ଧନର, ଏହି ସମ୍ପତ୍ତିର, ଏହି ଗାଡ଼ିର, ଏହି ଗୃହର, ଏହି କ୍ଷେତର ବିଷୟ, ଏହି ସମସ୍ତ ବିଷୟରେ ଆମେମାନେ ତାହାକୁ ଅନ୍ତର କରି ଆମେ ତାହାକୁ ଅନ୍ୟ ପାର୍ଶ୍ୱରେ ରଖି ଆମେ ଏକମାତ୍ର ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ନାମରେ ପ୍ରାର୍ଥନା କରି ସୁରକ୍ଷା ପାଇଁ, ଆତ୍ମା ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। କାରଣ ଏହି ସମୟ ପାଇଁ ପରମେଶ୍ୱର କହିଥିଲେ ଯେ ଜୀବିକା ବିଷୟରେ ତୁମେମାନେ ଚିନ୍ତିତ ହୁଅ ନାହିଁ। ଦେଖ, ଏ ପ୍ରକାର ସମୟ ଆସୁଛି ଯେ କେବଳ ମନୁଷ୍ୟ କେବଳ ଜୀବିକା ପଛରେ ଦୌଡ଼ିବ, ଜୀବିକାର ଅନୁଗମନ କରିବ ବୋଲି ପରମେଶ୍ୱର କହିଲେ। ଆଜି ସମସ୍ତେ ପୃଥିବୀରେ ଯେତିକି ମନୁଷ୍ୟ ଅଛୁ ସମସ୍ତେ ଆଜି ସେଇ ଜୀବିକା ପଛରେ ବ୍ୟସ୍ତ। ଆଉ ସେ କହିଲେ ଏହି ସମୟ ମାନଙ୍କରେ ଲକ୍ଷଣ ଦେଖାଯିବ ଯେ ଏହି ସମସ୍ତ ଘଟିବା ସମୟରେ ତୁମେମାନେ ଧ୍ୟାନ ଦେବ, ହସ୍ତ ଉତ୍ତୋଳନ କର ଏବଂ ପ୍ରାର୍ଥନା କର ଯେ ଆମେମାନେ କେଉଁ ଦିଗରେ ଅଛୁ।
आमे कौन जीविकार चिंतार रहीअछु आमे कौन मद्यपान किंबा मततार रहीचु ताहा केबे न हो यहाँ आम अंतर कर आम जदि ख्रीस्टियान लोक आम जीशुकर लोक जदि आमे माने सत्यतार जीशु ख्रीस्ट को ईश्वर पुत्र त्राणकर्ता उद्धारकर्ता बोली स्वीकार करियछु तेबे तांकर वाक्य को स्मरण करिबा तांको वाक्य को श्रवण करिबा तांकर वाक्य को पालन करिबा तेबे जाई तांकर आगमन निमंते आम प्रस्तुत हो निरंतर भाव प्रार्थना करी आम अपेक्षार रहिबा कारण से यथाशीघ्र आसबे महामहिमारे आपण माने बुझी पारुछन्ते तेणु एही जो गोटाई वाक्य आम्भे माने आमे आज आलोचना कलु जे आजिर दिवस रे ता सफल हेइ अछि सारा मनुष्य उपरे समस्त भाषावादी उपरे सारा पृथ्वी उपरे एहा कार्य साधक हेइ अछि वाक्य आमे माने सतर्क हेबा आमे माने सावधान हेबा एवं 35 रे जेपर लिखा जाय कारण ता फांद स्वरूप समग्र पृथ्वी उपरे समस्त को उपरे आसीबो सेथिपाई आमे माने जदि जीविका उपरे चिंता करिथिबा गृह उपरे गृह गाड़ी उपरे गाड़ी बंगला उपरे बंगला खेत किनिबा बिकिबा ई समस्त विषय रे केवल धन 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 विषय जदि आमे चिंता करिबा तेबे हठात परमेश्वरंकर आगमन ए प्रकार हबो ताहा पूरा केवल मो पाई नुहे आपण मानक पाई नुहे सारा विश्वर समस्त कहवा गले पृथ्वी पाई ताहा गोटे फांद स्वरूप केही बंची पारिबे नाही बंधुगण आमे माने ख्रीस्टियन लोक माने हमको गोटाए गोटाए समय को धरी परमेश्वर हमको सूचई दैछन्ति जे आमे माने किपरि जागृत हेबा दरकार आमे माने जागृत हेई पारिबा केते बेले ना परमेश्वर को आमे स्मरण करिबा तांकर वाक्य पालन करिबा तांकर अनुगमन करिबा एही शेष समय आमे निज निज निमते सतर्क हेबा आमे सतर्क हेबा हमर परिवार को एवं हमर बंधु बांधव मान को मध्य सतर्क करिबा कारण ईश्वरंकर उद्देश्य ही एहा गोटे आत्मा सुधा विनष्ट न हो बोली पितांकर गोटे योजना अछि तेणु आमे माने आज सतर्क हेबा आपण माने मध्य अन्य मान को सतर्क करंतु सर्वदा यीशु ख्रीष्ट को नाम प्रार्थना करंतु एवं विशेष करी मोर अनुरोध समस्त प्रार्थना समय दत्त समस्त मिली अच्छे आमको आहार समस्त चलवा गृहर सुरक्षा निमंते समस्त प्रयोजन आहार परमेश्वर जगै देछन्ति किंतु वर्तमान आम से जीविका विषय आमको देछन्ति सत किंतु आम जीविका विषय आम ध्यान करछो किंतु जीविका विषय बंचिबा पई परमेश्वर आमको प्रत्येक दिन प्रत्येक मुहूर्त रे दउछन्ति किंतु से जीविका विषय टिके अंतर करी आम आत्मार सुरक्षा निमंते प्रार्थना करिबा जेपरि कि आम सुरक्षा पाइबार समस्त पापरु क्षमा पाइ परिबा आ यीशु ख्रीष्टंकर पवित्र रक्त रे आम सुचै परिबा पवित्र होई परिबा तांकर आगमन निमंते प्रस्तुत होई परिबा एवं सर्वदा पवित्र आत्मा को प्राप्त करिबा पई प्रार्थना करंतु उपवास प्रार्थना यही माध्यम रे पवित्र आत्मा को निश्चिंत प्राप्त करि पारिबे समस्त आपण माने तेणु पवित्र आत्मा को प्राप्त करबा पे कारण पवित्र आत्मा आसिले सत्यता शक्ति सामर्थ्य आपण मान को जीवन रे कार्य साधक हबो तेणु यही समय रे पवित्र आत्मा रो बहुत आवश्यक अछि प्रत्येक ख्रीस्टियन जीवन रे तेणु प्रार्थना समय रे आत्मिक निमंते प्रार्थना करंतु एही अल्प वाक्य आपण माने निश्चिंत बुझे पारि अछंती यही छोट वाक्य आपण मान जीवन रे कार्य साधक पिता पुत्र पवित्र आत्मा आपण मान जीवन रे आशीर्वाद अनुग्रह शक्ति सामर्थ्य दियंतु जेपरि कि आ निरूपित से स्वर्गीय पथ रे चलबा पाई समस्त को प्रेज द लॉर्ड आमीन।